तड़के तड़के थोड़े काम हो जा हैं। इब इस लोग तै जूस बना के नै द्यूँ। अरे ना, के करै सै बेटा? कुछ ना माँ, नू कह है, ना चाय पीऊँ ना दूध पीऊँ, बनाना शेक बना के नै दे। ए, यो तो मैं भी कर द्यूँगी। अर तू न्यू कर बेटी, चुबारे नै खोल के अर उसकी सफाई कर आ। तन्नै बेरा सै ना, ब्याह के थोड़े ही दिन रह गए। तो माँ, चुबारे की सफाई? ये तो छोटी बहू आवैगी, उसका सामान कोनी टेकांगे के? ऊपर आले चुबारे में टेकेगी सामान वा? मैं कह्या करती, जब तो मेरे तै चुबारे की चाबी कदे भी कोनी दी तन्नै, अर आज नू कह है अक छोटी बहू का सामान ऊपरले कमरे में धरणा है। बेटी, नीचे भीड़ की जगह सै अर ऊपर खुला पड़्या चुबारा, सारा सामान उसका ऊपर ही शिफ्ट कर देंगे। अर ले। चाबी तो ठीक सै माँ, बाकी जो इब ताईं आई भी कोनी है ना, उसनै लेकर मन्नै लेकर दो बात शुरू कर दी तन्नै। ए बेटी, दो बात कोनी, फिर भी तू बड्डी सै अर स्याणी सै ना, समझदार सै ना। तो माँ, समझदारी आली कौन सी बात आगी इसमें? मैं भी तो कह्या करती, माँ, ऊपरला चुबारा मन्नै दे दे, सामान टेक ल्यूँ, कमरा भीड़ा है हमारा। जब तू नू बोली, ऊपरला चुबारा तो बंद ए रहण दे, नीचे रह ले तू। ईब के हो गया? वा भी रह लेगी दूसरे कमरे में। नीचे कित रह लेगी लाडो? तन्नै बेरा सै ना ब्याह में कितने मेहमान आवैंगे, अर भीड़ भड़ाका में कड़ै बिठावांगे नई बहू नै। ठीक सै, कर आऊँ मैं। जब दे दिए ना तो बट बट बाजेगा। ए, यो तो मैं बना द्यूँगी, ना सोच करै। ले, घोलणा तो सै, घोल द्यूँ, कित गई? फ्रिज में धरे हैं केले। ए, अच्छा बेटा। बीरान किन्नै जा री, सुणै है के? के सै? किन्नै जाऊँ थी, छोरे नै जूस करके दे के आई सूं। तो फिर गरम क्यों हो बस तो? गरम कोनी होंदी, काम बहुत हो ज्या सै, तन्नै तो बात आवै सै। ले, सुधार कानी गया था। ओहो, या तो भूल ए गई थी, और तो टूम आगी थी, या पाछै याद आई। मखा बहू कै मुँह दिखाई के द्यूँगी मैं, गुट्ठी पर। तेरे भूली काम कोनी चालै ना, मेरे याद थी जिदे ले आया सूं। डिजाइन तो कह के आई थी ना, वो ही बणाया सै। देख ले, जो इस घर में आई भी ना है ना इब ताईं, उस खातर तो सोने की टूम बणन लाग रही है। अर जिसनै इतने साल हो गए दिहाड़े भरदी नै, उस ताईं कुछ भी नहीं। मेरे ती तो 500 रुपये दिखा के नै बड़ोती थी, ले बेटी मुँह दिखाई। करूँ तो की बात इन तै, ये दो चार पैड़ी रह रही है भाई, ये सामर ल्यो। अर तन्नै एक बात और बताऊँ हूँ, ब्याह का इसा ए काम हो सै, मेन मेन काम तो मैं कर दिए हैं, अर कोई छोटे मोटे काम हो तो मन्नै बता दिए, कदे बाकी रह जा, फिर उलाहना ना दिए। सब तै मोटा उलाहना तो यो ही हो जाएगा, जब किसे कै कार्ड ना पहुँचे हैं तो। सारयां कै पहुँचाया के? किसी बावली बात करै सै, आपका मेल क्या तो वो छोरा दे देगा, रिश्तेदारियां में पहुँचाए दिए, नहीं फोन बात हो जा सै। अर उलाहने तै डरदे मैं तो गाम में घर गेल न्यूंदा दे दिया। ठीक सै तो, या बात तो सही कर दी तन्नै। अर एक बात और सै, तेरली बाहण नै कह दिए, वा मरोड़ण सै, जिदे बैठ जा सै आट लगा के नै, अर ले भी आइए। कह दिए के उसकै तो स्पेशल जाणा पड़ेगा। अर फोन भी कर दिए उनको, बानतेला तै आ जाइए। के ले रही माँ यो हाथ में? ले बेटा, गुट्ठी सै। ले, देख ले तू। किस खातर? छोटी बहू खातर है। मुँह दिखाई में घाल लेंगे बेटा। तो माँ, नू तो बात क्यां तै करो हो? मेरे 500 रुपये घाले थे मुँह दिखाई में, तो उसके भी 500 घल जावें। ए बेटी, तन्नै न्यू बेरा सै घर के हालात किसे सैं, जिद अपणा इतना ही ब्योंत था। अर इब उसके घालां सां, आगे सी कोई वाणा ठेला होगा जिद तन्नै बणवा देंगे। ठीक सै बेटी, नू कहा कर लेण देण के बुढ़ा हो सै, कदे बणवा लिए टूम, अर फिर भी तू स्याणी सै, समझदार सै। हाँ माँ, बड्डी हो ना, तो आपकी समझदारी का टैग लग गया मेरे तो। सारी हाण मन्नै ही समझणा पड़ेगा। बात तो बड्डे सो ए कोनी। बात वा कोनी हो बेटा, जिम्मेवारी की हो सै। तन्नै तो ये भी इस घर के बारे में सारा बेरा सै, वा नई नई आवैगी। अरे हाँ, हाँ। तो बाबू, कदे तो मैं भी नई नई आई होंगी। रीना, थारे घर नै कार्ड दे दिया बेटी? पहुंचा दिया था माँ। ठीक। दिया था तेरा बेटा। अच्छा, कह आया ना, उनको टाइम तै पहुंच जियो, कदे नै लेट हो जा अर वा बरात चली जा। कह दी थी। अच्छा, ठीक सै बेटा, कर ले काम। एक बात और कहूँ थी, वो लगन के न्यू कर ले ना, पहले दिन तो लगन आ जा सै, भात की भी सज जाएगी, गाम की भी जीमा जूठी हो जाएगी, और उनकी भी न्यारी न्यारी तई ना चढ़ाणी पड़ेगी। आजकल तो न्यू ही करे सैं, घणा गच्चा कुण ओटे है? तन्नै बेरा सै, मैं तो 11 दिन का लगन मंगाऊँ यार, फिर मन्नै तो वे दिखा सै जगह जगह। हाँ, तेरी तो एडी दुखी जा सै ना, 11 दिन एड बजाओगी उरे। तो बेटा ब्याहूँ सूं। ठीक सै, आपका एक दो दिन में करके रमला फमला अर ठीक रह। उरे आजकल तन्नै बेरा सै, पी के रोज रोले रहेंगे बे। देख ले यार, सही पड़ते हम कर ले तू। जिस तरह देख, निकासी पर डीजे चाहिएगा, और ये 5 दिन फिर बांध के है ना, इसमें तू दो स्पीकर दे दिए कर नै। हाँ, के बात है? देख, लगा ले, अगर कोई और बहाना देगा तो उसमें भी डीजे चाहिएगा। और निकासी बता भाई हर हाल में। हाँ, न्यू कर, दोनों ठोड़ का कर ले तू भाई। भाई न्यू करिए, डीजे डाजे आले बक्से बक्से ना अपणा घर ना राखिए, ठीक सै? हमनै किसे दिन जरूरत कोनी इसकी। Good bye. क्यां तै जरूरत कोनी भाई प्रदीप? फोन में घाल ले। गोज में घाल ल्यूँ, न्यू कह, हाँ। फोन में घाल ले, तेरी बात नै न्यू कहूँ। ठीक सै। तो यार ब्याह होगा यार, न्यू धूम धड़ाका तै करां यार, न्यू थोड़ी ना है। साबत गाम तै न्यारा ब्याह होगा भाई तेरा। तो साबत गाम में बजावै है। साबत गाम तो भाई गोबर खागा, गेल खागा के तू? मैं न्यू कहूँ, यो ढोलक ढालक ले आवांगे, दो चार दिन तो कूकरे बजवाए जाइए ना, जूत बाजेगा इस पे। जूत बजानी है तो भाई दाग पे बजा ले, ब्याह का के जिक्र करे है। रही बात, अर वो तो न्यारे दिख जाया करें, मेरे यारी से ना है। तेरे यार बासा ना अच्छी ढाल जाणूं। मेरे सुसरे उड़े ही पीवेंगे, उड़े ही मूतेंगे, उड़े ही मारें किलकी, उन पर ना उठ के ढंग से टिकड़े खाए जाएं, वो किसे पे छितके जाएंगे, फेर आड़े उलाणे होंदे हांडेंगे। भाई, मैं न्यू सोचूं था, अगर जो तेरे ब्याह में जो कमी रह रही थी ना, वो मेरे ब्याह में पूरी कर ल्याए। भाई। वह ढोल ढमाका मेरे यार, वह पुंगी पैंगी आले आ रहे थे, ना नाचना पाए, ना और क्या मैं मेरे यार। इसा ए काम करूँगा, चिंता ना करे, इबकाल हूँ पुंगी आले नै कोन बुलांदा मैं। खाली वो बाजेगा तबला डम डमा डम, डम डमा डम, अपना कूदी जाइए और अपना जिसने एंजॉय करना है, और नहीं तो अपना रोटी खाओ और घर कानी हो लो भाई। बरात अगले ने थोड़ी ए बुलाई रखी, इतनी कोन बुलाई। बस तन्ने तो वो ही कर दिया, जिस तरह दादी नै दाग दे के आया करें यार। देख, मैं अपना तो काम पसंद आया कोनी। अच्छा, तू आड़े बदमाशी आले गाने चला चला के तू घणा बड्डा बन जाएगा, अलग तो ब्याह हो जाएगा तेरा, किसे न किसे का थप्पड़ गाडे जाएंगे और खामखा ई बात बिगड़ जाएगी। पहला ये कौन भाई सा मसां से हाथ जोड़ के ना तो इकट्ठे करे हैं। ठीक सै, फिर तू ठीक सै। न्यू बता, उसका, हरीश का फोन आया था, वो न्यू बोल्या भ्याणी आ जा, कपड़े दोनों ले लेंगे, अक तू चलेगा? भाई देख, मन्ने तो यार तड़के जाना था, आज तो कोन टाइम लागे मन्ने घरे। फिर एक काम कर ले। हाँ। मैं खेत वाला काम पाछे कर आऊंगा, चल। फिर तू चलेगा सच्ची, हैं? चल पड़ूंगा। फिर देख, मनपसंद के दिवाने पड़ेंगे, कदे इनमें भी कोताही कर जा तू। मनपसंद के तो मन करे, के बेरा किसे पारण लगे, ढंग सिर का लत्ता लेंदे हो, जो दो माणसां में बैठे सुथरा लगे। बस ये चल ले। एक शेरवानी है, एक कोट पैंट है, ले इसने। देखिए, यो कितना ले आया था रे, ये देख, सारा खराब कर दिया इनने। तो धर दे, चल आगे नै। चला हूँ मैं, कोन फोन करूँ किसी तरह। आगे नै ले। ब्याह मेरा है, मन्ने धमकाण लग रही। हाँ, तो ब्याह तेरा है, जिद्दे तो दिक्कत बन रही है। आ गई बेटी? हाँ। आज पहला दिन सै रसोई में। रीना ए? हाँ माँ। माँ जी, पैर छूं आपके। ओहो, बहुत संस्कारी बहू। चल। हाँ माँ। देख ले, तेरी जेठानी कितनी स्याणी सै, पहले डिब्बे काढण लग रही सै। हाँ, तो मन्ने बेरा आज इसकी पहली रसोई है, सारा सामान काढ दिया, इब दुखी ना होना पड़ेगा इसने। न्यू करिए बेटी, थोड़ा ही बना लिए हलवा, बाकी तो छोरे नै कह के ना बाहर तै ऑर्डर करा देंगे, क्यों गर्मी सै ना, गर्मी में जिद्दे बावली हो जाएगी। क्यों माँ, थोड़ा क्यों बनाओगी? सारे कुणबे का बनाना पड़ेगा ना, पहली रसोई है इसकी, इसके हाथां तै ही तो सोण होगा। तो बेटी, हाथां तै करवा तो दिया, हलवा बना देगी ना पहले, और बाकी बाहर तै आ जाएगा। तो माँ, मैं जब आई थी इस घर में ब्याह करै, मन्ने तो सब खातर खीर, हलवा, पूरी, सब्जी, सारा जितना भी आठ नौ घरां का परिवार है, सब खातर बनाई थी। बेटी, तेरा ब्याह था जाड्डा में, अर इब सै गर्मी। पहले लुगाई चोचले करया करती, हाय, सारा गैस पे बनना चाहिए। अर इब चाहे घरां बनाओ और चाहे बाहर तै मंगवाओ, उन्हें तो पेट भरण का मतलब सै। हाँ माँ, मेरे टाइम में जरूरत पड़ रही थी उन्हें मेरे हाथ का भोजन ग्रहण करण की। इब तो जरूरत ए कोन्या, या चाहे सोण का बनाओ और चाहे ना भी बनाओ, जब भी सज जाएगी इसकी तो। बेटी, तू फिर भी बड्डी सै और तू स्याणी, समझदार। हाँ माँ, मैं समझदार सूं, बड्डी सूं इस घर की बहू। या छोटी सै या बालक सै, इसने ज्ञान कोनी। हाँ, इब आई सै। मैं तो ज्ञान ग्यून लेके आई थी घर तै। और फिर रही बात ऑर्डर की, अशोक ने कह दूंगी, भाई ऑर्डर कर दे, आपे आ जाएगा। हाँ तो कर दे माँ, आड़े क्यों खड़ी है, जा कह दे। मैं कह दे, कर देगा तेरा बेटा ऑर्डर। ले, मैं हलवा बना दूँ दीदी। देख ले, सजती हो तो तेरी तो न्यू भी सज जाएगी। टाण मार के करेगी बना के, उस समय तो काढ देगा का जो ऑर्डर होगा। देखिए ना। क्या हो गया इनके? छोटू ने। देख लिया। सुना के? इसनै आई नै एक दिन भी कोनी होया है। अर तेरी माँ मेरी गेल्या दो बात करण लाग गी। आच्छी बात कोनी ये। इब के दिक्कत बन गई? दिक्कत क्यों ना बन गई? आज इसकी पहली रसोई थी, इसने रोटी सब्जी सारे परिवार की, सारे कुणबे की बनानी थी। पट दे ही माँ ने न्यू कह दिया, सोण सोण की बना दे, गां तै खवाण तै ही बस, और ऑर्डर करके मंगवा लूंगा अशोक पे। हाँ, तो फिर तेरे के दिक्कत सै? दिक्कत सै क्या तो कोनी। अरे यार, एक बात बता तू, जिस हिसाब तै समय करवट ले ना, उसे हिसाब तै आदमी ने बदल जाना चाहिए। तू खामखाई की जिद ना बांधै, मन्ने उसके पेच टाइट करने हैं। बहू है, मैं तो इस घर की बहू है, या ही है इस घर की। वे रूल मेरे खातर लागू होने चाहिए और वे इस खातर होने चाहिए थे। तू जिस टाइम पे आई थी, उस टाइम पे इतना ब्योंत कोन था। आज ठीक चोखा जुगाड़ हो रहा है, तो अपना घर के हालात बदले हैं, तो तेरे के तकलीफ हो है? तकलीफ मेरै या हो रही सै, अक बहू जब तो वा काम करदी कोनी दिखी तेरी माँ नै, दुखी होंदी कोनी दिखी। अर इब या छोटी बहू रसोई में खड़ी होकै काम कर लेंदी, तो या दुखी हो जावै, गर्मी में मर जावै। देख, एक तो या पढ़दी पढ़दी आई है, इसनै इतना काम करोड़ा कोनी। और दूसरी बात, इसके माँ बाबू नै खोल कर दी थी कि म्हारी के ऊपर काम की दाब देने की कोई जरूरत नहीं है। या अपने आप सहज सहज सीख जाएगी, बिना बात की शुरुआत में तू लड़ाई ना करे, तो तेरा नाम सब तै ऊपर हो जाएगा। तो इसी बन्नो ल्याण की क्या जरूरत थी, जिन्नै काम काज कोनी आता घर का? कोई इसी तै लेकै आओ, इन्नै मेरे बराबर कमावै। तन्नै किमे तकलीफ सै के? जे तन्नै बाहर का खाणा नहीं खाणा, तो तू अपना हिसाब तै बणा ले। तन्नै के दिक्कत सै, अपणा मंगा लेंगे। दिक्कत बाहर का खाणा खाण में कोनी, बाहर का खाणा घरां आण में सै मन्नै। तेरी सोच का मन्नै बेरा, तू के चाहवै है। तू नू सोचै है ये सुसरे इसे रहे सैं 5-10 रुपयां के। अरे नू कहा करैं, जुकर घर गृहस्थी चलदी दिखै ना, एक आधा माणस नै न्यारी लीक नहीं पाड़नी चाहिए, उसे हिसाब तै चल लेणा चाहिए। तन्नै ठीक कह ले, तू गेल गेल हो ले। तो मैं क्यां की न्यारी लीक पाड़ूं? अर नू बता, आज 16 दिन आ रहे हैं, तो थारी गेल्या बराबर मैं कोनी कमाई के, मैं कोनी चाली के, जिस हिसाब तै तम चाले हो? अरे फेर कमाई है तो बेहूदी, कम तै कम जीणा तो सीख ले। अक सारी उम्र नू कैद खाना में जीओगी? वा बात कोनी, बात तो बात की सै, जो मेरी गेल्या इसके आण तै पहले ही होण लगी। तो पड़ी रहो, मन्नै पेच कटण करने हैं। तू भी ना सुणेगा तो कौन सुणेगा मेरी? कदे भी माँ नू नहीं बतलाई थी मेरे तै। एक तो सारी छोटी बहू, छोटी बहू, बस या ही जबान पर चढ़ी रहे है। अरे, क्या हो गया? कुछ ना। कुछ ना? कित जा रहे थे? के कावड़ लेण जा रहा था, गाम में गया था। गाम में तै के दाणे मांग के ले आए हो? किमे काम भी गए होगे। किमे काम कोनी गया, तन्नै बेरा है ना, ये नए नए यार बस ने से देख रहे हैं। कौन है बाहर? कोई कोनी, गेट अपणा आप बंद होया है। बेरा ना, मन्नै तो इस घर के हालात ए किमे ठीक ना लागते, अजीब अजीब हरकत होई जा, न्यू माणस अर न्यू घर। माणस अर न्यू लुगाई, मतलब के कहणा चाहवै तू? कहणा के चाहूँ हूँ, तेरी भाभी के बोल देखिए, क्यूकर बोलै है। बेरा ना, वा राजी कोनी के अपणा ब्याह हो गया? खूब राजी वा, उसतै राजी तो कोई। फोन आ गया तेरा। पड़्या रहण दे। घंटी घंटी मारी किसे नै। कोई सा है मेरे साथ घणा गरीब पाओगा। हाँ। आजकल तो कोई गरीब रहे है कोनी। अच्छा, के कहती मेरी भाभी, के कहे? खड़ूस सै जमा, बोलदी ए कोनी ढंग से, बेरा नी के पां तळै आए रहे हो के। अरे पागल है, वा इतना नरम स्वभाव की है। ठीक। नरम स्वभाव की? और? उसनै क्यों है तू? मन्नै तो देख, दो ही दिन होए हैं आई नै, मन्नै तो लाग्या कोनी उसतै कड़वा कोई घर में होगा। अर जे तन्नै तो दो दिन होए हैं, उसनै कै साल हो गए, फिर तो मरे लेंदे भाई। बेरा ना। उसनै तू समझ। के समझूं उसका मैं? उसतै कुछ सीख। उसनै तेरे तै ज्यादा तौर तरीका बेरा है, सासरे में किस ढाल रहना चाहिए। फिर सीखूं तो जब ना, जब ढंग से बात करे, बेरा ना हुए फुटण नू ही रहे है। ले, बेबे बेबे करके न उसके साथ रहा करे। अरे किसे दिन तो माणस टूट्या करया करे है। अच्छा। हाँ, लड़ाई में हंस दियो, कोई किसी नै गाळ देता हो, ठीक है, एक जणा गाळ दे ही जागा, दे ही जागा, और दूसरा बोले ही नहीं, आपे नै सोच लेगा कि तेरी सुणै ए कोनी। ना, ना, गाळ गुळ कोनी उठा मेरे तै। देख, तन्नै जे किमे कह दिया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मैं पहला कुछ ना कहूँ, लेकिन देख लिए, जेठानी सै, इसका मतलब नू नहीं कुछ भी कह देगी। माँ तै भी बढ़की है वा जेठानी। घणी नहीं मेर आवै भाभी की, मन्नै दिखै भाभी का लाडला रह लिया तू। हो, मेरे हिसाब तै नाश करवाई मानेगी तू। हाँ। क्यां का नाश? मैं रूस जाऊंगा। रूसण देंगे जब्बे ना। क्यों? रूस के मामा चले जाऊंगा, आऊं कोनी गाने। मामा के जी लाग जाएगा तेरा, देख लिए। अरे ठीक सै, सारी बातां नै तू तो ना एक बात सुणा दे ना, उसकी रामलीला बणा देगी जमा। जामा तो कई साल हो लिया ही नहीं, इब्बे तो यो हाल है, तो आगे बेरा ना के होगा। अरे ओ पागल है। माँ तै बतला के देख्या है तन्नै? जै तन्नै मेरी भाभी किमे कहती हो, तो मेरी माँ का जिक्र करे, ठीक, मेरी माँ समझावेगी। ना, अरे मैं तो मजाक करूँ थी, मन्नै क्यों बुरा लागेगा उसकी बातां का? ठीक सै। इब काहे ना लाइन पे? मैं न्यू ए देखूँ थी, के कहेगा। अरे, वैसे मन्नै तेरे पर तो लिया तू भाभी का चमचा, नू तो मन्नै बेरा पट गया। ये ना भुंडी बात ना करे ना। मैं भुंडी बात करी हमने? और भाभी ना माँ समान हो है, और मैं उसका बेटा समान। तो फिर मन्नै कौन सा उल्टी बात कही है? 20 बर कह ली, माटी गिरवा दे, के पॉलिथीन बिछवा दे ना, किमे। सारा घर में टोया, आड़ै आ रही सै तू। तन्नै दिखदा कोनी के राम बरस्या था, सारे ढूंढ में चवा रह्या सै। आड़ै से उरै नै हो ले, सारी खाट दो बूंद पड़ी कोनी, जा पै भी तन्नै चोवे दिखण लाग ज्या सै। घर ही आओ और काम तै मतलब तन्नै तो। यो नया घर के बन गया, इसका तो देखा ही कोनी आके नै। अरे तो क्यों? यो भी फोड़ के बनावांगे, इसका आई बे कोनी फोड़ना, छात पक्की करवा दे। दोहरा खर्चा कोनी होगा? इन बातां तो दे छोड़, और जो काम घाल्या था वो काम कर दिया तन्नै? हाँ, करया, वो टिकटां आळा जिक्र होगा, वो पीसे दे दिए मैं आजकल। तन्नै बेरा प्रूफ तो मन्नै किमे दिया कोनी, ऑनलाइन कर दी उन्नै, भेज दी होंगी छोरे धोरै। मन्नै तो न्यू बोल्या, ताऊ, तू घर ही पाछै पूछेगा, टिकट पहली जा लेंगी। ठीक हो गया, गोवा घूम आवेंगे 5-4 दिन। क्यां की टिकट माँ? एक गोवा की बनवाई सै बेटी, तन्नै बेरा सै ना, यो नए नए चोचले चल रहे सैं आजकल, बालक जां सैं। किस खातर? अशोक खातर। अर के सै वा, मंजू खातर। तो माँ, नई नई तो कदे मैं भी आई थी, मेरे खातर तो कदे टिकट टिकट ना बनी। बनी क्यां तै कोनी? लेके गा था वैष्णो देवी, और कुण सा धाम पै जागी बे? हाँ तो जहाज जूज में तो बिठा के ना लेके गया, ट्रेन में धक्के खवाए थे, और वैष्णो देवी के घुमाण ती लेके गया था, गठजोड़े की धोक लागी थी। अरे तेरी सुसरी किम्मे खातर गयो, लेकिन इस गांव तै तो न्यारी जगह थी वा। और जहाज जूझां में नी बैठा करे, के बेरा कद कराए से, बेरा कोनी पटा कौन सा कुएं में पड़ गए। अर फिर बेटी के बात होगी, उनके आए पीछे फिर थम घूम आइयो, फिर भी तो बड्डी सै, समझदार सै। हाँ। ये बता दे, तू बात हो रही है, कोनी हो रही, फिर तो न्यू कह देगा। अक किमे कोनी हो रही, तू राड बनाण लाग रही है छोटी बात की। अरे किमे कोनी तो बात हो रही, अर वा दो चार जमात फालतू पढ़ रही है। तो फिर फालतू पढ़ रही है तो जहाज में वा ए बैठ सकै पढ़े लिखे, अनपढ़ कोनी बैठ सकते? अरे उड़ै जाके इंग्लिश आंग्लिश में किमे बातचीत करनी होंदी होगी, वहाँ कर लेंगे, तन्नै बेरा कोनी कक्खर का भी। मन्नै उन गेला क्यों माथा मारना था, मैं तो तेरी गेला बतला ल्यूं। अरे तेरी सुसरी उड़ै किमे चीज, तू जा यार, हरिद्वार चलांगे आपां। तो बेटी कोई बात नहीं, फेर कह तो दी। इब्बे भी न्यू कह हरिद्वार ले चलूंगा। ना, ना, तेरी भी गोवा की टिकट बनवा देंगे। गोते मारे, ये सारे पाप धुल जाएंगे। या बहू भी बावली सै। न्यू जे जिद्दी लगाण लाग जा ना, तो इब तेरी माँ कहण लाग जा, इसनै तो ऊँट गाड़ी में ब्याह के ल्याया था मैं। कोई बात ना, मेरी टेम थी और रीना जी धोरै टेम थी, इब तो चोचले न्यारे चल रहे सैं। इब जमाना बदलदा जा सै। तो इस बेरा तो कोनी, बावली नै स्याणी। बेरा सारा सै, फिर आपसरी में वो न्यू कोनी कहे, एक दूसरे नै देख के नै रीस करण लाग जा सैं। कोनी रीस करै। किमे कोनी करती बाबू, मेरी बात सुण। उसकै धोरै जाया, न्यू कह दे भाई, वा धानां में जो तन्नै दवाई दी थी ना छिड़कण की, वा एक धेले की कोनी, उसकी डेट रही है, जा। हाँ भाई, एक आधा काम तो तू भी कर लिए करे। वा दवाई उड़ै साली इंग्लिश में लिखी पाऊँ, मन्नै बेरा कोनी पटै। तो या बात तो कह तो दियो तमे, न्यू कह दियो के दे दिया। उलाहणा दिए तो के हो सै, तू सीधी उसकै उल्टी ले जाई पटक। अरे दवाइयां छोड़ दे उन थामी, बालक घूमण जांगे, किमे खाण पीण का भी सामान चाहिएगा। अरे बालक तो घूमण जा सैं, उस तै के पेट भरै सै, बोले दवाइयां आळा छोड़, खेत आळा संभालना भी जरूरी सै। मेरे कानी के देखो हो, ले आइयो जो किमे लेणा है। अरे ठीक सै भाई। काम की कह दी थी यार, ले, बिना ही जवाब दिए। तो दवाई भी आ जाएगी बेटा, मुंह ना फुलाओ। एक तो फुल्योड़ी का फारा उतरे कोनी रहा, बता, मन्नै भूंडी लागै सै के, मन्नै मेरी बेटी तै भी अच्छी लागै सै। मेरे के कोई बेटी सै, ये तो बहू रही है बेटी, बता, कोई मतलब फर्क सै? वा या बात तो कोनी समझै के भैया नई नई आई सै, सारे रंग सा करे। थोड़ी देर गुस्सा करे आए करे, ले मैं भी किमे कर कोई ना, घणी समझदार सै, आप समझ जाई। तो फिर एक बार तो होए करे समझ में। ठीक है सै। बड़ा काम हो गया गरीब। बहुत हो लिया, छाती भर दी कती। इब नहीं एक दिन भी ओटूं। के कर है? अपणा घरां जाऊं हूँ। क्यों? तन्नै तो कदर सै कोनी, तेरै ब्याही आ री उसकी। बकवास करने की जरूरत कोनी, ठीक सै, छोटी मोटी बात तो न्यू चली जा कर घरां में। तन्नै लागे छोटी मोटी, ठीक सै, ये छोटी मोटी ना दिन की बहुत घणी बणे मेरी गेल्यां। एक बात सुन ले तो, बैग ठा के जा है ना तो मैं लेण नहीं आऊंगा, पहला बताऊं हूँ। तो मैं वह बात तो कहूँ, मेरी तो किसे नै कदर कोनी इब। इब तू भी लेण कोनी आवे, तेरी माँ भी पटते ही भेज देगी मन्नै। क्यों, बहू आ रही है इस घर में इब, लाडली कोडली। मेरी तो कदर कती घटा राखी है, पायां नीचे ल्या राखी हूँ मैं। किमे पायां नीचे कोनी ल्या रखी, तन्नै छेचर आ रहे बिना बात के, ठीक सै। तू भी मजाक उड़ावै मेरा, धणी हो के नै सवाल कोनी पूछे कि मैं तो बात कर राखी है, अगली नै फील होवे है, हैं? वो काम उस खातर करो, इस खातर क्यों ना करते तम? अरे एक बात था तू, जिद तो यार क्यों माथा खराब करी, बैग नै धर दे। मैं माथा खराब कर रही हूँ? अर तेरे घर के जो रोज रोज मेरा माथा खराब करे दिन में कई कई बै, उसका के? बात कोई भी बड्डी कोनी होंदी, लेकिन तू बणा दे है। क्यां तै कि तू सारा सौदा नै अपणे ऊपर लेके जा है कि ये मन्नै जाणबूझ के कहवै है। अरे कम तै कम समय हालात सारा सौदा नै विचार के बात करया कर। देख लिया मन्नै, तू भी मन्नै समझाण लग गया ना। क्यां तै मैं समझदार हूँ, ज्यां तै सब मन्नै समझावेंगे, पर भतेरी हो ली भी या समझदारी, मन्नै कोनी समझणा अर कोनी रहणा इस घर में। रीना? तेरै लागेंगे बांगड़। क्यां के बांगड़ लागेंगे? बताए दी मन्नै तेरे ती। कि जा बेटा? अपणे घरां जाऊं। तो कोई बात नहीं बेटी, जी उठ रहा होगा। अरे, 10 एक दिन, कई दिन हो गए ना। सुन ली होगी, हैं? देख लिए होंगे। ना तो या वाए सासू है, मैं अपने पीहर जाण की बात कह्या करती, या नू कह्या करती, ना बेटी, के करेगी उड़ै जाके नै, माँ तो तेरै सै कोनी, मेरा जी ना लागे, आड़े रह जा। अरे जिद लग तू मान्या करदी ना, जिद्दे कहा करदी, इब तू झोला ठा के गाल में जाण नै हो री। या बात कोनी, या बात कोनी, बात या है, इब जी लाण खातर दूसरी बहू आगी, बड्डी बहू की तो जरूरत ए कोनी इब। इब तन्नै जाणा है ना, तो गद्दणी आगे नै हो ले, आड़ै तमाशा बणाण की कोई जरूरत नहीं है। प्रदीप, के बोलण लाग रह्या भाई बहू नै? कोई जरूरत नहीं सै मेरी बहू तै फालतू बोलण की। प्यार तै छोड़ के आऊंगा, जा। माँ रहण दे, इब लाग्या मन्नै यो दिखावा। पहले नू लाग्या करता, मन्नै चाहवै है, मेरे तै प्यार करै है, हमदर्दी है मेरे खातर। इब सारे ना ढोंग कर रही है तू। मन्नै जरूरत कोनी तेरे बेटे की, मेरे पां लाग रहे हैं और राह का भी मन्नै बेरा है। आप जा सकूं हूं मैं। जा तेरा पड़्या, कोनी जांदा, लग तेरे पीला। किसी बात करे बेटा? ठीक सै, आज तै पहले कदे भी नू ऊंची आवाज में बात कोनी करी थी। थारी वजह तै, थारी वजह तै ये दिन देखणे पड़ रहे मन्नै। ए, मैं दिखावा कोनी करती बेटा। देख सुसरी फंडण है, देख ले। अरे चले जा। गाना। नहीं जाओगी? अरे रहण दे माँ, डट जा। तन्नै तो या सर पे बैठा रखी सै, कुआं तो नून की आमर ले, कुआं नून की। लाग री डांगलियां दिखाण। चुप हो जाइए। उस अलमारी की चाबी, बेरा नी कड़ै, पीसे काढणे थे। हाँ बे माँ बोल, क्या खातर बोल मारै थी? अर ये क्यों पंचायत बिठा रखी है? प्रदीप, जाके बहू नै लिया बेटा, चुबारा भी तैयार हो गया अर टूम भी बण के तैयार होगी। मैं कोनी लेके आऊँ। इब घणा बोल्या ना तो लागैंगे तेरै थप्पड़। क्यों? क्यों के लागै थी? मैं दूंगी मेरी बहू नै सरप्राइज, वो के होया करै, ताम बोल्या करो वो। डट जा, अंग्रेज मैम बणन नै, ठीक सै, वो अपने आप धक्के खा के आ जाओगी। क्यों? किस तरह बोलण लाग रह्या सै? आप तै गई, आप तै आओगी। तो और के, किसने कही थी उस तक जाण की? अर जे जाणा चाहवै थी तो राजी खुशी जा रवा। आप तो ना गई बेटा, मन्नै कही थी अर जिब गई थी, जाके उसनै लिया, उस बिना यो घर सुन्ना हो रह्या सै। अरे तेरी माँ ठीक कह सै, जाके बहू नै लिया। बहू के जाए पाछै मन्नै बताई थी कि इसके मन में फर्क हो गया, जिद्दे तै या चिनाई लगाई थी। लिया भाई, किमे बात कोनी, जा। प्रदीप, क्यां तै अड़्या फिरया भाई, जिद माँ अर बाबू कहण लाग रहे। बस इसका तो न्यू हो रही सै, अक ऊपर को होके गई सै। माँ। ए, आगी। भाभी। इन्नै जाण की जरूरत कोनी। जिन पायां तै मैं गई थी, उन्ने पैरें उल्टी आगी। अर माँ, सब कुछ सुण लिया मन्नै। जै इसी बात थी, तो जद क्यों नहीं कही तन्नै मेरे ती? तू इतना सोचण लाग रही थी अर मैं कितना नाप शनाप बक के नै चली गई। तू सुणे किसे की? इब घुरिये घालण की जरूरत कोनी सै, ठीक सै ना? गई थी तो आ भी आपे गई। तेरै ही लाग गए जूत, फालतू बोल्या सै तू। अरे बेटी, तन्नै सुणन का मौका ही कित दिया था? चलो कोई बात नहीं, इस बहाने घर नै भी रह आई। गई एक थी, एक दिन जांदी अर उसे दिन उल्टी आ जांदी। एक एक दिन मेरा क्यूकर लिकड़्या, मन्नै ही बेरा है। जाई ओड़ धोरै रोज फोन कर लिया करती, इस बार एक बार भी फोन नहीं करा। इतना बड़ा सरप्राइज देना था के, मेरा जी लिकड़न नै हो रहा था उड़ै। इतना बड़ा सरप्राइज दे, चुबारा चाहिए था ना तन्नै, टूम चाहिए थी ना। अशोक, गलती होगी मेरे पै देवर। भाभी। अर वा भी मन्नै बेरा लग गया, वा पीहर जा रही है। आए पाछै मैं उसतै भी गलती मान लूंगी। आ जाएगी परसों वा भी। अर के गलती माननी है, छोट्यां तै कदे गलती ना मान्या करें हैं। फर्ज तो म्हारा बणै था थारे ती किमे सरप्राइज देण का, अर मैं खुद नू तैयार हो रही है, मन्नै वो सरप्राइज दे दे। पर जिसा मेरी सासू नै सरप्राइज दिया है, इसा सारी सासुआं नै देणा चाहिए अपणी बहुआं ती। हाँ। वे राजी रहेंगी फिर। अरे म्हारी ओड़ तै भी सरप्राइज है, हम गोवा गए कोनी हैं, इबे जावांगे। ले। प्रदीप भी चलेगा अर तू भी चलेगी। टिकट, सच्ची है? टिकट कैंसिल होगी बेटी। फिर तो ठीक है। क्यों? क्या हो गया? ठीक है। माँ, रोवै ना आई। ना बेटी, जिब तू गई ना, भीतर तो घणा ही पाट्या था, जिद्दे मिस्त्री लगा दिया था, मैं बहू नै सरप्राइज के होया करै वो दूंगी। अर बेटी, एक बात और बताऊं, मन्नै ऊपरला चुबारा जिब कोनी दिया था, तू सामान ऊपर टेक ले रै, काम करै रै, ऊपर चली जाए रै, मन्नै तो ना दिखै रै। मेरी आंख्यां के स्यामी राखणा चाहूं थी तन्नै, एक मिनट भी दूर ना करणा चाहूं थी। मन्नै प्यारी बहुत लागै बेटी, तन्नै सोचै थी कि सासू तो बस न्यू ही सै। बस माँ, रहण दे पाणी मारण नै। गलती होगी माँ, पाणी कोनी मारदी। देख ले, इतनी अड्डा बोल।